संगवारी हो, मैं यशराज विनायक पहुंचे हूँ रायपुर के प्रभात टाकीज में। आज 6 अक्टूबर है और 6 अक्टूबर के एक बेहतरीन फिल्म के भव्य शुभारंभ किए जात हे, जेकर नाम है तही मोर सोना। तो चलो आज के अपडेट शुरू करथन और नया अंदाज नया मुकाम में का कुछ नया है, का खासम खास है, ओकर बात हमन चर्चा करबो। और बात करन हमर प्रभात टाकीज के, अभी से लोगन मन के सिलसिला आए के चालू हो गए है और साथे साथ हमर फिल्म के अगर बात करे जाए, जेमा हमर फिल्म के शुरुआती अगर दौर के अगर बात करे जाए, जेमा निर्मात्री हमर सृष्टि अग्रवाल जी है और साथ में हमर एक्ट्रेस के बात करे जाए, सोनाली सहारे जी, जेन बीए सेकंड ईयर में अपन धमाल मचा रहिस हे, दुल्हन वही जो पिया मन भाई जैसे बेहतरीन फिल्म दे है। और साथे साथ हमर संजय साहू जी, जेकर डेब्यू फिल्म है और जेन ह कई रोल में अपन नजर आ चुके हैं अपन ताबड़तोड़ एंट्री के माध्यम से। चलो, का कुछ खास है, कौन कौन अतिथिगण आए हैं हमर आज के प्रीमियर शो में, चालू करथन नवा अंदाज। राजेश, तैं का पागल हस का यार? तैं जानत हस ना हमर दोस्त मन कतना ठरकी हे, प्यार जैसे खूबसूरत एहसास ला भी कतना कतना गंदा मजाक बनाथे। अउ तैं उकर मन सो राय लेवत रहे कि पहली डेट में का करना है तोला। देख राजेश, एक बात याद रख, लड़की मन से ना फर्स्ट मुलाकात में इज्जत से पेश आय लागथे। और रही बात तोर प्यार प्रियंका के, तो जाके ओकर से तैं मिल अउ बोल दे जो तोर दिल में है। तही मोर सोना के प्रीमियर शो से निकलत हे हमर दर्शक दीर्घा मन हा, वो का कुछ रही ओकर बारे में बताइए मन हा। युवा पीढ़ी मन के लिए जोन फेसबुक और व्हाट्सएप में जाल में फंसे जाथे और ओमन ला ऐसे नौबत आथे कि देखो ऐसे बदला चुकाए पड़थे। बहिनी के अपन बदला ले बर ओ भाई ह जो जेकर हत्या करे जाथे, वो ह ओकर वो नहीं रहा है, का बोलथे, का बोले जाथे शब्द ह, बदला ले बर शरीफ आदमी मर जाथे। हाँ, हाँ, जे ह वो चीज में कभी लगे नहीं रहा है और दूसरा व्यक्ति अपन बहिनी के बदला ले बर वो मारा जाथे। तो थोड़ा से आज के युवा पीढ़ी में बहुत सुंदर संदेश है। और जेन भाई बहन हमर दिनेश सर कुछ बोलना चाहिए हमर तही मोर सोना के फिल्म के बारे में। पिक्चर बहुत अच्छा लगिस हे और साहू जी के काम बहुत अच्छा है और सोनाली सहारे भी बहुत खूबसूरत लगे हे। स्टोरी बहुत अच्छा है, सस्पेंस सब अच्छा है, बढ़िया। आज बधाई। मैं हमर छलेवी इंडस्ट्री में दूसरा महिला निर्माता जो न प्रवेश करत हे छालीवुड हाँ, वो में, बहुत अच्छा, का बोलूं? बहुत अच्छा बात है, हमारे मन में बहुत अच्छा बात है। एकर पहले भी एक महिला जो है बहुत अच्छा अपन ये कर दिखाए रहिस हे, अभी ये भी बहुत अच्छा लगिस हे। तो कैसे लगा सर, छत्तीसगढ़ में नया नया एक्सपेरिमेंट थ्रिलर मूवी आवत हे? जरूरी है, एक्सपेरिमेंट होना बहुत जरूरी है। एकर सेती अच्छा लगत हे कि नया नया चीज देखे ल मिलत हे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत बधाई हो पूरा टीम ला, बहुत अच्छा। Thank you sir. देख सकत हो हमर दर्शक दीर्घा मन अब मजा लेके आवत हवे तही मोर सोना के, का कुछ सोना खान है, का कुछ मूवी से एकर बारे में जानबो। हाँ, हमर सोनाली जी से हमन बोलना चाहबो कि बहुत बहुत बधाई हो मैडम, आपके फिल्म आज के प्रीमियर शो के, और दर्शक मन तो बहुत एंजॉय करिस हे, आप मन कतका एंजॉय करे बताओ। जतका दर्शक मन एंजॉय करिस हे, बस उतना ही मैं भी एंजॉय करे हूँ। और बहुत अच्छा लगिस हवे आपकी मूवी, बहुत अच्छा हवे। धन्यवाद, धन्यवाद आप ला। गीत संगीत में घलो बहुत थिरकन दिखिस हवे सोनाली सहारे जी के। अच्छा। ओमा कैसे लगिस? मोला तो अच्छी लगिस, बस आप मन पब्लिक मन ला पूछो कि ओमन ला कैसे लगिस। नहीं, आप मन के बैक टू बैक फिल्म आवत मैडम, छत्तीसगढ़ के इंडस्ट्री में आप मन छाए जात हो, छाप मारा जात हो, तो अच्छा। ऐसे बैक टू बैक कतका फिल्म अउ करना है अभी 2024? अभी ऑलरेडी जो करे हो वो तो आवे करही, बट और करना है। आप मन के साथ और आप मन के सपोर्ट रही तो रेगुलर करहूँ, अउ का। हमर दर्शक दीर्घा मन जो अभी थिएटर में नहीं आए, आने वाले ओकर मन में का कुछ संदेश दे फिल्म के लिए? फिल्म बहुत अच्छा है और जतका अभी क्वेश्चन पूछे हे भैया मन हा, तो मैं हा दर्शक मन ला ये कहना चाहूँ, जो अभी तक नहीं आए हैं, तो आप मन आओ। बहुत ही अच्छा, बहुत ही शानदार और पहला पहला सस्पेंसफुल फिल्म हरे, बहुत ही अच्छा है। छत्तीसगढ़ में पहली बार ऐसा फिल्म आए हैं, तो आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आई। एकदम बैक टू बैक, मतलब का होए, कैसा होए, ये सच में मैं नहीं बोला तो ये पब्लिक मन आप मन ला बोलत हे, तो बिल्कुल आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। और संजय सर की अगर बात करा जाए, ओकर डेब्यू फिल्म है मैडम, तो ओकर साथ काम करके कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस। हमर मन के केमिस्ट्री भी आप मन ला दिखे होही फिल्म में, बहुत अच्छा है। तो बहुत बहुत धन्यवाद मैडम। धन्यवाद। सर से अगर बात करे जाए, तही मोर सोना के प्रीमियर शो के, सर, कैसे लगे फिल्म के बारे में कुछ बताओ। संगवारी मन ला, दर्शक मन ला जय जोहार। अभी मोर सोना लगे है तो चारों तरफ सोना ही सोना है। पिक्चर कमाल के लगे है, बहुत अच्छा पिक्चर है। और पब्लिक से निवेदन करत हूँ कि जहाँ जहाँ पिक्चर लगे आपके नज़दीकी सिनेमा घरों में, माँ बहन पूरे फैमिली के साथ जाके पिक्चर देख सकत हो। बहुत अच्छा पिक्चर है। पहली बार हमारे छत्तीसगढ़ इंडस्ट्री में थ्रिलर मूवी के शुभारंभ हो चुके हैं सर, ओकर बारे में का बोल? एक से एक पिक्चर आवत है अभी तो, अभी कंटिन्यू पिक्चर है, 11 तारीख के भी पिक्चर दो आवत है, लेकिन अभी जो सोना पिक्चर है, एकर कॉन्सेप्ट अलग है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट है, बहुत अच्छा पिक्चर बने है। एमा संजय साहू सर के एक्टिंग के अगर बात करे, जैसा वो डेब्यू फिल्म है। ओकर एक्टिंग मतलब पिक्चर में जान डाल दे है, ये बोल सकत हूँ। पिक्चर में जान डाल दे है ओकर एक्टिंग, ये बोल सकत हूँ, बहुत अच्छा एक्टिंग करे है। भीड़ भाड़ के अगर बात करे जाए तो पैर रखे की भी जगह नहीं है। आज प्रीमियर शो रहिस हे 6 अक्टूबर और साथ ही साथ तही मोर सोना के एक्टर एक्ट्रेस से भी मिले बर दर्शक अपन पंक्तिबद्ध तरीका से खड़े हवय और हमारे इंडस्ट्री के बहुत झन लोगन मन यहाँ पहुँचे हुए हवय। साथ साथ अगर बात करे जाए आज के फिल्म के, तो अगर निर्देशिका हमर रिहिस हवय सृष्टि अग्रवाल जी, जेकर ये पहला निर्देशित फिल्म हरे, और साथ साथ हमारे संजय साहू जी की भी प्रथम, और दादू साहू के अगर बात करे जाए, जेन चिरपोटी देव देव मलहत्रा के बात करे जाए, तो वो भी हमारे बीच है और से हमन रूबरू होता। बहुत ही अच्छा फिल्म है। दादू सर से हमन बात करना चाहते, कैसे लगे सर फिल्म, ये थ्रिलर आज प्रीमियर हो चुके हैं? जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकदम सुघर, बहुत बेहतरीन पारिवारिक सस्पेंस से भरपूर फिल्म बने है, बहुत जबरदस्त पिक्चर बने है। जेमा आप मन के कॉमेडी तड़का भी दिखत रहिस हे, बैक टू बैक आप मन के स्टोरी शायरी नजर आवत रहिस हे, कैसे लगत हे सर ओकर? बहुत बढ़िया फिल्म बने, सबसे आग्रह करबो दीदी भाई बहिनी मन से, सब जनसंख्या लेके आओ अधिक से अधिक मात्रा में और फिल्म सफल बनाओ, सपोर्ट और प्यार मया दुलार के साथ आप मन। तो का दादू साहू जी हा सिर्फ चिरपोटी में भी नजर आथे कि अउ कुछ धमाका लायक प्रयास रहिथे? अलग अलग जैसे जैसे सर मन बना जाथे कैरेक्टर वैसे वैसे निभाए लगथे। सब अलग अलग कैरेक्टर में आथे। ये पिक्चर में मैं आऊँ रोहन के किरदार में, जूनियर आर्टिस्ट बोले तो बार बार जूनियर, जूनियर। जूनियर। अब आप मन सर के जो भूमिका सबला सर सर करथे, का वास्तव में सर बनाए करथे कि कुछ अलग रहिथे वो स्टोरी? नहीं, नहीं, वो सर ही छरे कार के हमार सीनियर है, हम ओकर जूनियर का। हाँ। एकर सेती मैं सर बोले जाथे। एक आधन डायलॉग हो जाए सर आप मन के फिल्म के। सबको तो, सॉरी सर, सबको तो आती नहीं, अपनी तो जाती नहीं, और जिसको आती नहीं उसको बताती नहीं। और फिल्म का नाम है तही मोर सोना। तही मोर सोना। जी। से बात करथन, कैसे लगी सर फिल्म, आप बताना चाहो? तही मोर सोना, यानी 24 कैरेट, अपने आप में नई रहस्यमय स्टोरी और एक सबक कि होश हवास में प्यार करो, एतराज नहीं है, लेकिन होश हवास में, सही और सच्चा। कहीं ना कहीं इसमें सोशल मीडिया को हायर किया गया है, उसके बारे में क्या बोलोगे? सावधान रहना आवश्यक है। प्यार जुर्म नहीं है, लेकिन सावधान रहना आवश्यक है। बहुत सावधान। ताबड़तोड़ भीड़ है। तही मोर सोना 6 अक्टूबर के रिलीज हो चुके हैं, प्रभात टाकीज में आगाज हो चुके हैं। संजय साहू और सोनाली सहारे के धमाकेदार एक्शन के जो हर देखे मिली सब है और सस्पेंस थ्रिलर मूवी है ये, जेन बहुत मजा करत है और लहर करत है और दर्शक मन भी बहुत लुत्फ उठावत है। तो देख, बने रहो हमारे वीडियो के साथ में। ए, भागला भागली आ गए भैया। तो थोड़ा छाया में आज जान दे, जान दे छाया। आज पूनम जी। हाँ, बिल्कुल। बोला भैया, एकदम अच्छा लगा। क्या बात है। तब फिर पूनम जी हा फेंकू बिना नजर, फेंकू नजर नहीं आत, फेंक के आगे को कहीं को। मैं फेंके नहीं हूँ, आपे मन फेंक दिया। ऐसे का? वो तो पीछू में। अरे राम राम, जोड़ीदार आवाज लगाया जाए भाई। हाँ, अपने स्टाइल में। ए, फेंको। हाँ। हाथ कैसे कांपत था? ये देख। हाथ कैसे कांपत था? ऐसे का? आप सब काम बुता छोड़ के पिक्चर देखे ला आओ, काम बुता छोड़ के पिक्चर देखे ला आओ आज। तो पिक्चर कैसे लगी? 12 बजे वो फेंकू वाला लइका मन बहुत रहस्यमय पिक्चर है, आवा देखो। हाँ, तो झारा झारा मिलता है। मतलब रास्ता पर लड़त आत, इसलिए चमकावत है बेचारा, हमर सामने में मजा नहीं आवत है, हैं? आपका झन हावन, ओकर सामने में फेंकू चमकावत है, आवाज लगाए लगी फिर। नहीं, मैं चमकाता। हमन दोनों जी नहीं चमकावत है। ऐसे का? और क्वेश्चन करेगा? लेने का ठो डायलॉग। डायलॉग मार देवा, चमकाए वाला। पिक्चर तो देख डरे ना, अब घर के काम न करहूँ। हाँ, ऐसे का? फेंकू भैया, ले तो एक बोल गा, तड़फड़ छत्तीसगढ़। ले ना, बोल ना गा। तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हाँ भैया। नहीं, फेंकू भाई हे ना, पहले ओती देखिस, तेकर बाद बोलिस, भैया, अतका मन डर छाए हे। हाँ, अतेक डर छाए हे, बेचारा करिया गे। नहीं, डरना जरूरी हे गा, थोड़ मोर डरना जरूरी हे। दादा, थोड़ मोर तो यहाँ तो भयंकर नजर आवत हे, ओकर बारे में का बोलूं? ठीक है, thank you very much. ये देख लो हमार क्रू मेंबर। Sir, he is my brother. हाँ, अरे यार, मिले थे। जी, हाँ, मिले थे। नवा अंदाज रहिस हे, नया मुकाम रहिस हे, प्रभात टाकीज के शुभारंभ रहिस हे। प्रभात टाकीज के ये व्यू देख सकत हव। कैसे लगिस पिक्चर देखे हो त? हैं? तो कुछ सीख मिलिस त नहीं मिलिस हे? हैं? देख कर भैया, तोला कैसे लगिस गुड्डू? एक नंबर। एक नंबर लगिस हे। तो मुंह कान तोप के थोड़ा कोनो मारे जाबे। नहीं जावे ना? ऐसे का? आप मन से अगर सीधे तौर से जुड़थन, तही मोर सोना के फिल्म कैसे लगिस अउ का कुछ सीख रहिस हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर नाम सूर्या हे। अउ प्रभात टाकीज में तही मोर सोना देखे बर आवा, सोना देखे बर आहू तो हीरा लेके जाहू। सबसे बढ़िया मेन ये हे कि बहुत ही अच्छा हे, एखर जो गाना हे, एखर एक्टिंग, एखर शूटिंग जो हे, बहुत ही बढ़िया हे। थोड़ा सा ये हे कि जो पिक्चर के लास्ट में जो मारथे रस्सी खींच के ना, ओखर जो मारने वाले हे, ओखर जो बहिनी के ऊपर दर्द रहिथे, है ना, वो दर्द के ला बयान नहीं कर सकंव। और एकर जो स्टोरी है और एकर जो डांस है, बहुत ही अच्छा है। प्रभात टाकीज बर आज तुमन ये सोना देखे बर आओ, तही मोर सोना। और यदि हीरा चाहिए तुमन ला, तो हीरा लेके यहाँ जाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहीं ना कहीं हमारे ये इंडस्ट्री में सेकंड महिला निर्देशिका के पदार्पण होवत हे सृष्टि अग्रवाल जी के। अच्छा। ओकर बारे में का बोलते? महिला के बारे में यदि होत हे तो बहुत ही बढ़िया है। नारी शक्ति, नारी शक्ति सबसे बढ़िया है ना, तो होना भी चाहिए। आज महिला मन ला आगे बढ़ना चाहिए हर चीज में। महिला मन है नारी शक्ति के स्वाभिमान, तो ओखर वहू ला सामने आना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। हमर दर्शक मन ला का बोलबो? हमर दर्शक मन ला यही बोलबो कि यदि तुमन ला सोना के से यदि लालच नहीं है और हीरा देखे बर आना है, तो ये प्रभात टाकीज में देखो। एकर से का है कि बहुत बड़े सीख मिलथे। सोना तो एक बहाना होथे, हीरा एक बहाना होथे, और एखर मेन हेडिंग है तही मोर सोना। अंत में सोना ही मिलथे और दोस्त दोस्त के ही काम आथे, दोस्त एक दूसर के जो साथ देथे, बहुत ही बढ़िया है। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपसे जुड़बो सीधे तौर पे, एमा सोशल मीडिया के अगर बात करे गिस हवय, कुछ सीख रहिस हे, ओकर बारे में का कुछ कमेंट करहू आप? ये तो सही बात है कि सोशल मीडिया आजकल बहुत ज़्यादा हो चुकी है और आजकल के टूरा मन हो चाहे टूरी मन हो, सोशल मीडिया में प्यार मोहब्बत तो करथे, लेकिन ये गलत है। अगर प्यार मोहब्बत हर कोई करथे, मैं नहीं बोलूँ कि नहीं करना चाहिए करके, लेकिन देख दुखा के प्यार मोहब्बत भी करो और सोशल मीडिया से पास भी रहो तो दूर भी रहो। सोच समझ के बहुत सारी चीज़ होथे ना, सोशल मीडिया में आजकल बहुत सारे दिखाथे कि का बोलथे ओला, नहीं समझ, बोल नहीं पात हूँ मैं यहाँ कि गलत ही है। सोशल मीडिया अच्छा भी है तो गलत भी है कहीं न कहीं। तो वही बोलथे कि लड़की मन, खास करके लड़की मन ला बोलना चाहता हूँ, सोशल मीडिया में जुड़ो लेकिन हद तक के जुड़ो। मतलब सावधानी ही सुरक्षा है। तो कहीं ना कहीं हमर फिल्म ह एक सबक सिखाइस हे कि सोशल मीडिया प्लेटफॉर्म तो सही है, लेकिन ओकर सदुपयोग किया जाए। बस, बस, वही बोलना चाहता हूँ, जितना हो सके उतना रहो, उससे ज़्यादा मत रहो। और सोशल मीडिया से मैं यही बोलना चाहता हूँ, सब लड़की मन ले, ज़्यादा करके लड़की मन से, कि सोशल मीडिया ला थोड़ा कम कम करो। कम करो और सावधानी रखो। हर किसी से बात करना, हर किसी से, आजकल लड़की मन का ज़्यादा होथे, हेलो हाय हाय चालू हो जाथे ना, वो कम करो। कहीं ना कहीं ये सोशल मीडिया के दौर से जब से चालू हे, पेरेंट मन के जोन मान मर्यादा है, वो भी कहीं ना कहीं लांछित होवत हे। ओकर बारे में का बोलबो आप? वही ना, लड़की हो चाहे लड़का हो, सोशल मीडिया में आथे तो माँ बाप भी बहुत परेशान होथे कि कैसे होही, का होही, मोर लइका मन पढ़त नहीं है। तो माँ बाप मन ला भी समझाना जरूरी है। माँ बाप मन जब तक के नहीं समझाही बच्चा मन ला, तब तक के बच्चा मन नहीं समझाही। कहीं ना कहीं एमा शिक्षा स्तर भी गिरत हे भाई। बहुत ज़्यादा। तो आने वाले जनरेशन, मतलब हमर, काबर कि छत्तीसगढ़ से लेके पूरा भारतवर्ष यंग जनरेशन में गिने जाथे और पूरा यंग जनरेशन जो है सोशल मीडिया में ही एक्टिव नजर आवत हे। तो ओकर मन बर सीख तौर पे अउ आप मन का बोलहू? बस मैं वही बोलना चाहत हूँ कि जहाँ तक की जरूरत है वहीं तक के जुड़े रहो, ओकर ज्यादा बिल्कुल मत जुड़ो। माँ बाप के बात मानो कि माँ बाप गलत नहीं बोले, सही बोलते हैं। बहुत बहुत धन्यवाद मैडम। कैसे लगे पिक्चर के अगर बात करें, नहीं ये हो गया, वो बार हमर संजय साहू जी के डेब्यू फिल्म रहिस हे, सोनाली सहारे जी थे, आप जानते हैं। बहुत ही अच्छा फिल्म रहिस हे, बहुत अच्छा हीरो हीरोइन, बहुत अच्छा कलाकार, मतलब हालांकि डेब्यू है लेकिन बहुत ही अच्छा काम करिस हे, जोड़ के रखे रहिस हे पिक्चर ला। और कॉमेडी भी बहुत अच्छा है, गाना तो जो सुपर डुपर हिट है। और ज्यादा से ज्यादा मतलब ये मोबाइल में आना चाहिए गाना मन, जब तक के आही नहीं ना तब तक के दिमाग में घुलही नहीं। अब का है, जब तक फिल्म मन आथे ना, हफ्ता भर 15 दिन लगथे लेकिन निकल जाथे हैं। लेकिन जब गाना मन जब मोबाइल में आही ना, तब का है हमर मन के देश में चलही ये गाना। और कहीं ना कहीं एक बात और मैं जुड़त हवय हमर निर्मात्री जी के, जो सृष्टि अग्रवाल जी है, ओकरो एक डेब्यू फिल्म है हवय, ओकर बारे में का बोलहू? बहुत ही बढ़िया है, बहुत, मैं सबसे ज्यादा उमन ला बधाई देना चाहता हूँ कि एक महिला, मतलब लड़की होके डेब्यू मतलब फिल्म बनाइस हे, और हमू मन ला लेना चाहो, मैं तो उमन ला बोलता हूँ कि हमू मन ला लेवो, हमू मन ओकर साथ काम करना चाहत हन। बस ये बोलना चाहता हूँ, मैं एक कलाकार हूँ, ये बोलना चाहता हूँ। बहुत बहुत शुक्रिया मैडम। फिर से वो चालू, चलो। तही मोर सोना। बहुत बहुत बधाई हो मैडम, आप मन के फिल्म तही मोर सोना लग गए हैं, तो का कुछ बोलहू मैडम, फिल्म आज सफल तौर से प्रदर्शित हो गए हमर सिनेमा घर में। बहुत, अभी भी लग नहीं रहा है कि सही में हो गया, अभी भी सच में हो गया, विश्वास नहीं हो रहा है। बहुत अच्छा लग रहा है, इतना प्यार मिल रहा है, इतने लोग आए हैं, ये देख के बहुत अच्छा लग रहा है। जो नहीं देख पाए, प्लीज देखने जरूर आइएगा। कहीं ना कहीं बहुत जन प्रशंसा भी करत हे कि सृष्टि अग्रवाल जी एक नया मुहिम चलाइस हे और वो लोगन मन ला जोड़ के एक फिल्म बनाइस हे तही मोर सोना, जेकर सफल आज होइस हे प्रस्तुति और पब्लिक के प्यार दुलार मिलिस हे, कैसे एंजॉय करत हो आज के पल? बहुत, मुझे बिल्कुल इतने लोगों की, इतने सारे, एकदम ऐसा लग रहा है कि गॉड, वाओ, इतने सारे लोग, अभी तक सीरियसली विश्वास नहीं हो रहा है। और आदत भी नहीं है इन सब चीज़ की, बस फिल्म को बहुत प्यार दें। मैं यही चाहूँगी कि सब फिल्म ज़रूर देखें, प्लीज। जिस थ्रिलर की बात कर रहे थे, सस्पेंस की बात कर रहे थे, लोग अब सोचने पे मजबूर हो गए थे फिल्म देखते देखते, अब क्या होगा, अब क्या होगा। इसको गढ़ने में क्या कुछ आपका भूमिका रहा, मतलब इसके बारे में बताइए। सी, मैं फिल्म से बीच में जुड़ी थी, बट मुझे ये पता था ये सस्पेंस फिल्म है। मुझे पता था अगर सस्पेंस है, छत्तीसगढ़ में, छॉलीवुड में कम आती है, तो मैं खुद ही एक मौके की तलाश में थी और तही मोर सोना को भी एक मौका चाहिए था। हम दोनों मिले, हमारी जमी, एंड तही मोर सोना मेरा सोना साबित हुई। वास्तव में सोना ही साबित हो मैडम। हमारे चैनल को ढेर सारी शुभकामनाएं भी देते हैं और साथ ही साथ आगे के प्रोजेक्ट के लिए भी बधाई देते हैं। धन्यवाद, धन्यवाद। Thank you. चला देखे तो एमा तो मोर दोस्त मन भी हवय, जैसे कि लोकेश, राकेश, पिंकी, ओमन ह साइड लीड के कैरेक्टर निभाए हवय और बहुत अच्छा लगिस हे, काबर कि मतलब पहली बार बड़े पर्दा में देखे हंव, एकदम मन गदगद हो गे गा। सस्पेंस मूवी तो बहुत अच्छा लगिस हे। मतलब कहीं ना कहीं फदामा हा संगवारी मन के बड़े बड़े प्रशंसा करत हे, त मैं कुछ खाए पिए के पार्टी रहिस, तेकर जी करत हे कैसे? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं भाई। काबर के फदामा बहुत जल्दी तोर को तारीफ नहीं करे ना, हजम नहीं होवत हे बात ह, सब बारे में कुछ बोलो। ये हजम काबर नहीं होवत हे? काबर लेकिन ऐसे कुछ नहीं मिले हे। सोना मिले हे, तेकर सेती हजम नहीं होवत। बतावत हंव गा कि मोला बहुत अच्छा लगिस हवय। जो चीज ला देखहूं वही तो बताहूं ना कि अच्छा लगिस हवय। हमर सृष्टि अग्रवाल जी के बारे में का बोलहू, जेन इंडस्ट्री में पदार्पण करिस हे तही मोर सोना से लेके? पहली बात तो फीमेल प्रोड्यूसर हरे, त ओकर हिसाब से बहुत अच्छा मूवी लइस हवय, काबर कि लेडीज मन ला वो सब चीज करना, मतलब सपोर्ट बोले जाए तो छत्तीसगढ़ में कम रहिथे ना, लेकिन ओकर हिसाब से बहुत अच्छा करिस हवय। और सस्पेंस मूवी लइस हे, वो ज्यादा अच्छा लगिस हवय। कहीं ना कहीं महिला प्रोड्यूसर पाके तोरो मन के जीव गदगद हो गिस हे, हम वाला कुछ मिलही, है नहीं? महिला सशक्तिकरण बाढ़त हे, हैं? तेकर भी फदामा घलो नखरा बाढ़ही अब। नहीं गा, फदामा तो खैर सुखड़ू देखे बर आ रहिस हवय। ऐसे सुखड़ू कतका फुटानी मारथे करके। तो मिल गे सुखड़ू, तो नहीं मिले तो खोजते हैं अभी तक। सुखड़ू मिल गे, लेकिन वो आए नहीं हवय, शूटिंग में गे हवय। ले। एहम दिखिस हवय। बड़े पर्दा में, बड़े पर्दा में, कहिथे ना। मतलब गदगद हो गे, मतलब। हाँ, एकदम गदगद हो गे गा। हाँ, तो चल, हो जाए पर पार्टी सार्टी। हाँ, चल, वो दे पोस्टर दिखत ना राकेश। हाँ। चलो, बहुत बहुत धन्यवाद। चलते चलते हम संजय साहू जी से मिलते हैं और कहते हैं कि बहुत सारी शुभकामनाएं। Thank you भाई साहब। और साथ ही साथ आपकी डेब्यू फिल्म है सर, कैसा लग रहा है अपने आप को बड़े पर्दे में देखकर? बहुत बहुत खुशी मिल रहा है, क्योंकि काफ़ी दिन से अपन कंटिन्यू मेहनत कर रहे थे और इतना पब्लिक का रिस्पॉन्स देख के बहुत दिल गदगद हो गया। साथ ही साथ अगर बात की जाए मेहनत की, तो आपने अपनी भरपूर दिया और दर्शकों का भी प्यार मिला आपको। तो आगे चल के क्या बोलना चाहेंगे हमारे दर्शकों को? बहुत बहुत धन्यवाद सभी दर्शकों, जिन्होंने हमारे नए प्रयोग को एक्सेप्ट किया और हम सबको आशीर्वाद दिए। और बाकी जो भी नहीं आए हैं, नहीं देख पाए, वो कंटिन्यू आज से लग गया है, ऑलमोस्ट 19 सेंटर में लगा है हमारा मूवी। तो जिसको जहाँ पे नज़दीक पड़ता है, वहाँ से आके सब मूवी जो है देखने आइए और हम सबको आशीर्वाद दीजिए। कहीं ना कहीं संजय साहू जी का ये डेब्यू फिल्म है, साथ ही साथ सृष्टि अग्रवाल जी का भी पहला प्रोडक्शन है, तो कैसा लगा सर दोनों का कॉम्बिनेशन? और बहुत अच्छा रहा सर। एक्चुअल में एज ए लीड मेरा डेब्यू है। ऑलरेडी मैं इससे पहले एक और मूवी में काम कर चुका हूँ। छॉलीवुड से मेरा पुराना नाता जुड़ा हुआ है। अच्छा, अच्छा। और साथ ही साथ सोनाली सहारे जी के साथ काम करके कैसा लगा आपको? हाँ, बहुत अच्छा लगा सर फिल्म। और गीत संगीत की अगर बात की जाए सर, बहुत अच्छा रोमांटिक गीतें इसमें प्रस्तुत की गई और साथ में थ्रिलर मूवी, तो कैसा दर्शकों को बताना चाहेंगे? तो बहुत अच्छा लगा, क्योंकि हमारे सिंगर भी आई हुई है यहाँ पर, उनसे भी ले सकते हैं। मैडम जी कुछ शिकायत कर रहे हैं। ये देखो, ये टूरी पटाए वाला सिस्टम कैसे हो गया सर? अब जैसन कॉन्सेप्ट, जैसन स्टोरी, वैसन तो बने हुए, मतलब एक्टिंग करे वाला। अच्छा, मतलब सॉरी सर, मतलब रियल लाइफ में टूरी पटा ले, रियल लाइफ में आ जाना। अच्छा, मतलब ये ऐसे तो बात नहीं। एक आपके डायलॉग रहिथे सर, वो डायलॉग ला हम सुनना चाहबो। प्यार में इशारा आँखी ले होथे, कमेंट अउ लाइक नहीं। अउ जो ना बोलथव कि भाई ये सब में मतलब लफंदर में फंसना नहीं है, ऐसे वाला जो डायलॉग चलथे आप मन के। वो सब ला देखे बर पब्लिक ला यहाँ अच्छा, यही सस्पेंस है, यही से। मैडम जी से भी, बहुत खतरनाक तरह से एंट्री मारिस हवय हमर स्कूल में, गदर मचा दे रहिसे, तो कैसे लगिस हे कॉलेज में? बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस स्टूडेंट मन ला देख के। और जाते साथ आप मन के कान तेज हो गइस मैडम के, का फुसुर फुसुर करत हे? हाँ, ओकर बारे में का कुछ बोलहू? हाँ, काबर के मैं अतना जोर से बोलत रहिसे कि मैं बैठे रहूँ तो यहाँ तक सुनाई देथे। और चाक फेंक के मारिस, लेकिन मैडम परबे नहीं करिस, बताओ। ओकर आगू वाले ला पड़िस, मैं जेला निशाना बनात रहूँ तेला नहीं पड़िस। अच्छा, तो कैसे लगिस मैडम ये फिल्म में काम करके? बहुत मजा आइस और सस्पेंस मूवी है, मतलब जब तक हमन मूवी देखे हैं प्यार मोहब्बत वाले तेकर ले हट के सस्पेंस मूवी है, मतलब आपन देखे तो ऐसा लगे अब का होही, अब का होही, अब का होही। तो आपन जरूर आवा और देखा और मया दुलार बना के रखिहा। पब्लिक मन से ही कहना चाहूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो एक बार हो जाए कुछ टाइटल, तही मोर तही मोर सोना आज प्रदर्शित हो गया सर यहाँ पे, तो निर्देशन करते हुए क्या कुछ आपके माइंड में था कि थ्रिलर मूवी, वो भी छत्तीसगढ़ में? भाई, मैंने तो यही चीज़ सोचा। जय जोहार सबको, मैं रमेश पटेल। मैं एक ही चीज़ मैंने फिल्म बनाते समय ध्यान रखी कि छत्तीसगढ़ की संस्कृति और के साथ साथ समाज को एक संदेश देना है, उसी बेस पर ये पिक्चर बनाई गई है। और इस समाज को ये बताया भी गया है कि यदि सोशल मीडिया में कुछ फ़ायदे हैं तो उसके नुकसान भी बहुत हैं। तो यही हमारा संदेश था। और हमर मन के एक ही उद्देश्य थे कि छत्तीसगढ़ में जब छत्तीसगढ़ी भाषा में फिल्म बनी तो छत्तीसगढ़ की संस्कृति ला दिखाए। कहीं ना कहीं सिनेमा जगत समाज का दर्पण साबित होता था सर, और आज के दौर में मनोरंजन का साधन बन के रह चुका है। इसके लिए क्या कुछ निर्देशकों का रुझान होता है फिल्मों के प्रति? देखिए, निर्देशक तो ऐसा होता है कि जब कोई फिल्म की स्टोरी आती है और उस स्टोरी पे जब हम कार्य करते हैं तो निर्देशक काम होता है उसमें उसको एक स्वरूप दे, एक उसको आकार दे और उस हिसाब से फिल्म को डायरेक्ट करे। बाकी हमारा उद्देश्य तो यही होता है कि समाज में जब कोई भी पिक्चर बने तो समाज में एक अच्छा संदेश जाए, देश में एक अच्छा संदेश जाए, ताकि समाज में जो हो रही बुराइयों को हम कम कर सकें, दूर कर सकें। कहीं ना कहीं निर्देशक की सबसे बड़ी जवाबदारी रहती है फिल्मों को पिरोने में, क्योंकि उसको सजाने संवारने का काम जो होता है, एक निर्देशक का होता है। बिल्कुल। तो ऐसी भूमिका में आपको क्या क्या चैलेंज का सामना करना पड़ा? चैलेंज तो ये है कि सबसे पहले निर्देशक, क्योंकि निर्देशक के साथ साथ मैं आधा निर्माता भी था, तो सबसे बड़ा समस्या ये रहती है कि हम लोगों को मैनेज करना, क्योंकि आप जानते हैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री में हमारे पास ना यहाँ पे कोई स्टूडियो है, ना कोई आपके पास कोई गवर्नमेंट की तरफ से सहायता मिल रही है। खुद हम लोग पैसा लगा करके शूटिंग करने जाते हैं। कई बार हम शूटिंग करने जा रहे हैं, वहाँ पे पुलिस आके बोले आपने अननेसेसरी भीड़ इकट्ठा कर ली, आपके ऊपर फाइन किया जाता है। तो ऐसी समस्या हमने बहुत ज़्यादा कई जगह झेली। फिर हमने ऐसे जगह शूटिंग किया, बहुत जगह रात में शूटिंग करनी पड़ी, आइसोलेट जगह में जाके शूटिंग करनी पड़ी, ताकि हमारे पास चूंकि जगह नहीं है। छत्तीसगढ़ के सरकार में, छत्तीसगढ़ में ये बहुत बड़ी समस्या ये है कि जैसे कि हैदराबाद में रामोजी स्टूडियो है, छत्तीसगढ़, साउथ में हर जगह एक अच्छा स्टूडियो है, मुंबई में है, लेकिन छत्तीसगढ़ में एक भी स्टूडियो नहीं है जहाँ के हम जा करके आराम से फिल्म की शूटिंग कर सके या कोई गाना फिल्मा सके। कहीं ना कहीं कम संसाधनों के बीच भी आपने तही मोर सोना का सफल निर्देशन किया सर, उसके लिए ढेर सारी शुभकामनाएं। साथ ही साथ आपने समाज को एक संदेश दिया है सोशल मीडिया का, उसके लिए ढेरों शुभकामनाएं सर। बहुत बहुत धन्यवाद आपको। जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है हमर फिल्म तही मोर सोना के गीतकार महोदय, आप मन के परिचय जानना चाहबो सर। मोर नाम विजय कौशल है और मैं रहने वाला कांकेर अंतागढ़ के हरूँ। एमे जो टाइटल सॉन्ग है, ओला मैं लिखे हूँ, टाइटल सॉन्ग ला, और जो हो गया मैं तोर दीवाना में जो रैप सॉन्ग करे हूँ, ओला मैं ही करे हूँ। और ये गाना के बारे में जब संजय साहब से बात हुई, जब मूवी के बारे में, टाइटल्स के बारे में, तब दिमाग में आइस कि क्यों ना एला फोकस करके बनाया जाए। और दर्शक मन के प्यार मोहब्बत मिलत है, यूट्यूब में दिखत है, तेकर ले बड़ा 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 आनंद मिलत है। और एक ऐसे अलग टाइप के एमे मतलब काम करे ल मिलत है, जो प्यार मोहब्बत से हट के कुछ सस्पेंस है, ओकर अलग ही खुशी झलकत है। एकर ले बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत जय जोहार संगवारी हो। कहीं ना कहीं आप मन लेखन के भूमिका में नजर आए हो, तो कब से प्रयास करत रहे हो ये फिल्म में, मौका कैसे टाइप के मिलिस हे, तही मोर सोना के बारे में बताते हो, कैसे जर्नी शुरू होइस आप मन के? ये फिल्म के मौका मोला आदरणीय रमेश ब्रह्मेश, जो एकर सहायक निर्देशक है, और ओकर माध्यम से संजय साहू जी से संपर्क होइस हे और एक दिन बलौदा बाजार गे रहे हूँ ऐसे कुछ काम से, तो ये कथे, "अरे, हमर फिल्म के चलत है बढ़िया।" तो बैठे बैठे संजय साहू से मिलिस, तही मोर सोना बोलिस, तो मोर दिमाग में एक ठन अचानक आइस, तो एक लाइन गुनगुना देंव मैं, तही मोर सोना करके। कथे, "गाना ल बना।" और गाना ल बना, और बस ऊपर वाले के आशीर्वाद है, कृपा आप मन के कि गाना चल भी गे। फिर अचानक मैं एक ठन कुछ अलग हट के बनाए के कोशिश करत रहे हूँ, तो वो रैप सॉन्ग आप सुने हो, अब वो रैप सॉन्ग भी गा, वो भी बहुत अच्छा चलत है, रिस्पॉन्स मिलत है, तेकर ले बहुत बहुत धन्यवाद तो भैया। कहीं ना कहीं ये फिल्म में जतका भी गाना प्रदर्शित होए, वो आप मन के लेखन के कमाल है। नहीं, लगभग लगभग तीन गाना मोर हरे, बाकी अउ किसी से कलेक्शन हो है, बाकी जो तही मोर सोना हो गए, टाइटल सॉन्ग हो गए मैं तोर दीवाना, और अंगना दुआरी के ओकर ओमे, मतलब ओमे काम करे हो। कहीं ना कहीं आप मन लेखन करे तही मोर सोना, तो हमन दू लाइन गुनगुना के आप मन सुना देते सर। काबर गायक के स्वर में सुनता, हाँ, लेकिन लेखक के अब अनुराग सर नहीं, लेखक के भी स्वर से भी सुने जाए। मोर आवाज तो बेकार है, लेकिन फिर भी, घेरी बेरी तोर सुरता गोरी, मोर दिल ला बेकाबू करे, कैसे बताऊं गोरी तोला, तोर से मोला मया होगे। तैं मोरे सजनी, मैं तोरे सजना, कब लेके आहूं डोली, तोरे घरे अंगना, तहीं मोर सोना, तहीं मोर सोना। बहुत बहुत धन्यवाद सर। सकत है हमर सब संगवारी मन इकट्ठा हो गए हैं फिल्म के। तही मोर सोना म पहुंचे हमर प्रिया मिश्रा जी, का कुछ जानबो ओकर फिल्म के बारे में, कैसे लागिस फिल्म देखिए तुम? नमस्कार संगवारी, मैं हूं आप मन के प्रिया। पिक्चर तो भारी मस्त है बा और एक्शन से भरपूर है पिक्चर ह। एमा जोन झपटामारी चलत हवय, थ्रिलर मूवी के, सस्पेंस मूवी के, ऐसे फिल्म कैसे ऑडियंस के रूप में का देखथो, बतौर कलाकार? का बोले भैया, फिर से बोले। अब बतौर कलाकार कैसे देखथो, आज थ्रिलर मूवी रिलीज हो गए है हमारे छत्तीसगढ़ इंडस्ट्री में? मोला तो पिक्चर अच्छा लगिस हे भाई, और सस्पेंस तो बहुत ही अच्छा है। मोला तो हीरो के दोस्त जो का नाम है, दादू साहू जी। दादू, ओखर ज्यादा अच्छा लगिस हे भाई। मतलब वो तो हर पिक्चर में कॉमेडी करथे, ओकर कॉमेडी मसाला। अच्छा है। हाँ, कॉमेडी मसाला है। अच्छा, तो आप मन के मसाला कब बिखरत हे छालीवुड में, ओकर बारे में कुछ बोलना? बस ऐसने कृपा बनाए रखी, कोई भी ना तो छोटे मोटे रोल तो बोल दो, छालीवुड व्लॉग ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। तो संगवारी हो, हमर छालीवुड ला सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। धन धना धन धन। धन धना धन धन। लड़ाई झगड़ा वाली, काबर हो ना, जो हमन ह ऐसे बनाथे ना, तेन मोला रोए अति पड़थे, तो मोला वीडियो मजा ही नहीं आता, अगर मोला मेहनत करे पड़थे, तो उतना अच्छा नहीं लगे। लड़ाई झगड़ा लगे मजा आथे, काबर वो भी चीज। तो अच्छा, घर के कैसन, जैसे अपने माता पिता मन के का कहना है आपके, जो कि वीडियो बना देख के अब आप आगे बढ़ गए हो? हीरोइन वगैरह मस्त। मतलब हम सबके माँ बाप के यही कहना रहथे कि सही रास्ता में चल, तो तोर जीवन आगे बढ़ना है। तो मोर घर के मन भी मोला बहुत सपोर्ट करथे ये सब चीज पर। और ओकरे मन के सपोर्ट की वजह से ही, और हमारे टीम वाले मन के सपोर्ट की वजह से ही आज इतना आगे बढ़े। और हाँ, सबसे ज़्यादा सपोर्ट तो जनता मन के सपोर्ट करत सब जाके आए। अच्छा, ये जो वीडियोस आपके कौन से चैनल में ज़्यादातर देखे मिलते हैं? हमन के महेंद्र स्टूडियो HD video में भी और MS तरह के टाइप टाइप के अभी सोशल मीडिया पे, इंस्टाग्राम हवे, यूट्यूब हवे, फेसबुक हवे, कमेंट की अगर बात करें जाए, बैड कमेंट भी आथे, अच्छा कमेंट भी आथे, एला आप कैसे देखते हो? या आप रिप्लाई या ऐसे तो हमन के जो ब्लॉगर भैया है, प्रजापति ब्लॉग वाले भैया है ना, वो ह का हमन की सब झन के कमेंट ला नहीं देख पाते। और भैया सब झन के कमेंट ला देखथे और बहुत झन के क्वेश्चन भी रहिथे, तो वहाँ अपन ब्लॉग के जरिए हमन ले वो क्वेश्चन ला पूछथे और हमन ओकर जवाब देथे। उनकी अच्छा कमेंट ला भी बताथे, बुरा कमेंट ला भी बताथे। अच्छा, ये ऐसे कि अपन कोई से भी प्रोजेक्ट की तैयारी करते हैं, किसी भी फील्ड में जाके चुनाव करते हैं ना, तो अपन एक, हमारे एक आदर्श से या इंस्पिरेशन मांगथन, कोई ला देख के हम कि हम इकर टाइप के बनबो, आपके कोई से आइडल लिस्ट है या अपन ऐसे टाइप के वीडियोस बनाना है या आगे बढ़ना है इसमें? वैसे तो हमन ककरो बारे में नहीं सोचे हैं कि खुद के अलग पहचान बनाना है, ऐसे सोचे हैं। ये फील्ड में आए कि दूसर ला कॉपी करे में मजा नहीं आए ना, खुद के रहना चाहिए पहचान। महेंद्र जी, कतेक टाइम हो गइस होही आप ला ये वीडियोस में? 3 साल। 3 साल हो गए, पर 4 साल हो गए सर। 4-5 साल, मतलब, फेसबुक नाम के जो जोड़ी बना है ना, पूरा मुश्किल से 1 साल। 1 साल। हाँ। 1 साल में आप ला काफ़ी सफलता मिली। अच्छा, अंतिम में क्वेश्चन रही, आपके दर्शक ला का कहना चाहोगे, जो इतना अच्छा से प्यार देते हो, आप ला आगे बढ़ा? दर्शक मन ला तो बहुत बहुत धन्यवाद, और आगे भी आप मन ऐसे ही प्यार देते, काबर कि आज हमन तही मोर सोना पिक्चर देखे आए हैं, और पिक्चर ला देखे आज आप अपन मन में एक ठो आस भी लेके आए हैं कि ये पिक्चर ला देख के ना हमू मन ह कुछ कुछ सीखबो, काबर कि लाइन में हमू मन ला काम करना है, धीरे से ए लेवल में हमू मन ला पहुँचना है, ऐसे कहिके। काबर हमू मन एक फिल्म भी लाने वाला है। जी। कोशिश करत हन 1 साल के अंदर में, मतलब, हो जाए करके, सीख ले बढ़िया कि कैसे टाइप फिल्म बनथे, का होथे करके। अच्छा, कब तक के आपके प्रोजेक्ट के चांसेस? अभी तो फिलहाल 6 महीना तो है। कुछ रिवील, कुछ करना चाहो टाइटल? अभी फिलहाल सीखते हमन, अभी तो फिल्म में जाने वाला है दोनों कोई। जी। तो फिल्म हम करिए, कुछ सीखी ओकर बाद। हाँ, काबर वो फिल्म भी हमन, वो फिल्म में भी हमन एक बार जाना चाहत हवन। हाँ, गला सुखा गे तो अटक जावत हे मोर मशीन ह। तेकर सीखे बर ही जावत हवन, ताकि कैसे का टाइप के काम होथे, का टाइप के हट के फिल्म बनाबो, एकदम तबाही जोरदार। अच्छा, आप मन के साथ में शादी हो गई कि नहीं हुई आप मन के? अब ओखर जवाब हमार फिल्म आई तभे दे पाऊँ, ये और राज के राज रहे। नहीं, बहुत राज होवत हे, लेकिन खुलासा कहीं नहीं होवत हे, तो एक मिनट, एक मिनट, आप मन ला देख के का लगत हवे? हैं, एक झन गोरिया दिखत हे, एक झन करिया दिखत हे। हाँ, उही चलत पकड़ के बैठे रहो, बाकी ला ना रखे रहो अपन मन के भीतर, ये बाद में ये राज रही है। सस्पेंस ही ये रही। फिलहाल पर ऐसे पति पत्नी हरा ऐसे माहौल लगथे। मतलब डायरेक्टर महोदय घलो चक्कर में हे। नहीं, मोर पता च नहीं हे। पूछता बतावा ही नहीं, दोनों कोई झगड़ा बस होत रहिथे। देखो, अब उनको इही ल कहिथे छत्तीसगढ़ी में कुकरी लड़ाई, है ना? हाँ, नहीं, नहीं, कुकरी लड़ाई। ये सीजी लूंगा यार, लड़ाई करवा दी सर, ऐसे नहीं कर लड़ाई करके पुलिस लाओ ना, का चक्कर में? तो आप अपन दर्शक से का कहना चाहो, आप ला पूनम एकदम पीछे जाते, आगे आ जाते। थोड़ा सामने आ जाओ। नारी सब पे भारी। बहुत बहुत धन्यवाद अतना अपन सपोर्ट करे बर, और आगे भी ऐसे सपोर्ट करत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं, अपन तरीका में। एक नेतागिरी हो गई। हाँ, नेतागिरी होगा, अपन तरीका में। अरे, मैडम, मैं चुनाव लड़ा का? पार्षद वार्षद भी। हाँ, मैं लड़ूँ, आप मन जिताहू मोला। मतलब कहीं ना कहीं सरपंचिंग के चुनाव लड़े के तैयारी लगत हे। आप मन का ना सरपंचिंग का। मुंगेली विधानसभा लड़े। देखो भाई, ऐसा भाई मिलना चाहिए। एकदम बिल्कुल, बहुत मजा आथे झगड़ा होए में, साथ में। अच्छा। रियल में बोलत हस ते रील में बोलत हस? नहीं, रियल में। चलो, ऐसे है कि काफी कुछ गोठ बात करें, बढ़िया कॉमेडी से भी बात है, सब सेक्शन में आप मन अपन राय व्यक्त कर सकते हो। एको भाई से, मैडम से। यहाँ पर एक मैम और है, ओकरा से क्वेश्चन कर। वो भरता के गारे, पहली बार हमन के शूटिंग में आए हैं, कल ही आए थे हमन के टीम में। अच्छा, नए एक्ट्रेस है। हाँ, नया, नया। बहुत जल्दी आप हमन के जो कहीं नहीं कि पूनम हा अकेला पड़ गई झगड़ा लड़े में, तो एक झन अउ बला ले, कचरा बोदरा के स्टाइल में। ऑडिशन के जरिए से इसका, ऑडिशन नहीं होगा। नहीं, नहीं, नहीं। अरे, नहीं, भैया, क्या है कि ना, अभी इंस्टाग्राम में 1 लाख फॉलोअर है भाई, तो खुद तो होई तबे। आता, आता, भंडारा। अच्छा, नाम ही बदल, नाम ही बदल। आप शुभ परिचय, नाम बताओ। मोर नाम है छोटी निषाद। वाह, मतलब आप भी अभी टीम में शामिल हो चुके हो। हाँ। कब तक देखे बर मिली? एखरे अभी जस्ट कल शूट लगने वाला है नवरात्रि वाला, वो हमारे जी। त एकदम नया कलाकार, वो भी झगड़ा लड़ते हुए दिखी कि कुछ अलग दिखी? नहीं, ये जगदम्बा ग्रुप है जी ना, अभी नवरात्रि। ऐसे का? त तिरछुल धर धर के भूंगी। एल्बम वाला नहीं करता। हाँ, एल्बम वाला सब करते हैं। अभी एक एल्बम आने वाला है। फर्स्ट एल्बम आने वाला है। ले, ले, नवरात्रि वाला। ते बेचारा डरवा दे ना, ते कहीं कोंटा देखते हो। हाँ, डरवा दे बेचारा ला। ले हो गए भाई, हाथ गिरा गया। अब कुछ क्वेश्चन कर। पूछो भैया, मैं कतका दिन हो गए पानी पिए जाऊंगी, देखा। नहीं तो पानी पी पी तो वही की कहा था, अतेक झगड़ा मत करे कर बाबू, पीला लोग ने। हो गया, हो गया, मैं ऐड कर रहा हूँ, ऐड कर रहा हूँ।